Namah Sarvebhyah. We will start today's session with Dhyana Shlokam. Om Shri Gurubhyo Namaha. Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha Nirvighnan Kuru Me Deva Sarvakaryeshu Sarvada Saraswati Namastubhyam Varade Kamarupini Vidyarambham Karishyami Siddhir-bhavatu me sada. Gurur Brahma Gurur Vishnu Gurur Devo Maheshwaraha Guru Sakshat Parabrahma Tasmai Shri Gurave Namaha. Saundaryalahari Kartre Sarvamangaladayine Shankaracharyavaryaya Yatirajayate Namaha. चित्रा संतानं भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते भगिनी. 66th श्लोका भगिनी. विपञ्च्या गायन्ति विपञ्च्या गायन्ति विपञ्च्या विविधमपदानं पशुपतेः Guruji, not hearing. विविधमपदानं पशुपतेः विविधमपदानं पशुपतेः विविधमपदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुम् चलितशिरसा साधुवचने सलितशिरसा साधुवसने सलितशिरसा साधुवसने तदीरैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवाम् अपलपिततन्त्री कलरवाम् अपलपिततन्त्री कलरवाम् निजावीणावाणी निजावीणां वाणी निजावीणां निचुलयति चोलेन निभृतम् Yes, Bhagini. हेमलता माधवराव भगिनी. नमस्ते. नमस्ते भगिनी. विपञ्च्या गायन्ति विपञ्च्या गायन्ति विपञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपतेः
विविधमपदानं पशुपतेः विविधमपदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुम् त्वयारब्धे वक्तुम् चलितशिरसा साधुवचने चलितशिरसा साधुवचने चलितशिरसा साधुवचने शिरसा भगिनी शङ्करशा चलितशिरसा साधुवचने चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः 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 तदीयैर्माधुर्यै हा, तदीयैर्माधुर्यै अपलपिततन्त्री कलरवाम् अपलपिततन्त्री कलरवाम् अपलपिततन्त्री कलरवाम् निजावीणावाणी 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 निचुलयति चोलेन निभृतम् निचुलयति चोलेन निभृतम् निचुलयति चोलेन निभृतम् Yes, धन्यवादः धन्यवादः पद्मा श्रीनिवासन आर् भगिनी। नमस्ते माता। विपञ्चा गायन्ती विविधमपदानं पशुपतेः विपञ्च्या गायन्ति विविधमत्पदानं पशुपतेः विपञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवाम् तदीयैर्माधुर्यैः अपलपितमन्त्री कलरवाम् तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवाम् निजावीणावाणी निचुलयति चोलेन निभृतम् विजावीणावाणी विचुलयति चोलेन निभृतम् निजावीणावाणी निचुलयति चोलेन निभृतम्। Thank you. राजेश्वरी शिवशंकर भगिनी। नमस्ते मैडम। नमस्ते भगिनि विपञ्चा गायन्ती विविधमपदानं पशुपतेः विपञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपते विपञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपते पशुपतेः विसर्ग पशुपतेः त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवाम्
तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवां तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवाम् निजा वीणा वाणी निचुलयति चोलेन निभृतम् निजां वीणां वाणी निचुलयति चोलेन निभृतम् निजां वीणां वाणी निचुलयति चोलेन निभृतम् Yes, nice. Thank you. धन्यवादः. उमा एस् भगिनी. Yes, Bagni. Yes, भगिनी. Full श्लोक. विभञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपतेः द्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने ददीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवां निजाौ वीणाौ वाणी निचुलयति चोलेन निभृतम्. In second line, भगिनी. चलित शिरसा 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 साधुवचने. One more त्वया time, भगिनी. हे वक्तुं चलितशिरसा साधुवचने. That is Shankarasha, भगिनी. शिरसा साधुवचने. शिरसा. ओके. त्वयारब्धे वक्तुं सलितशिरसा साधुवचने. Nice, भगिनी. धन्यवादः. ललिताम्बाळ् एस् भगिनी. Yes, ma'am. Yes, भगिनी. Full श्लोक. विपञ्चा गायन्ति विविधमपदानं पशुपतेः तयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने नदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवां निजा वीणा वाणी निचलयति चोलेन निभृतम्. Yes, भगिनी. Nice. जयश्री बालाजी भगिनी. यस् भगिनि. विपञ्च्या गायन्ति विविधमपदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्त्री कलरवां निजा वीणा वाणी निचुलयति चोलेन निभृतम्. Yes, भगिनी. Nice. We'll move to next shloka. वसुंधरा भगिनी. Yes, madam. Yes. कराग्रेण स्पृष्टम् कराग्रेण स्पृष्टम् कराग्रेण स्पृष्टम् स्पृ भगिनी. स्पृष्टम्. स्पृष्टम् हाँ. कराग्रेण स्पृष्टम् तुहिनगिरिणा वत्सलतया तुहिनगिरिना वत्सलतया तुहिनगिरिना वत्सलतया गिरीशेनोदस्तम् गिरीशेनोदस्तम् गिरीशेनोदस्तम्. रि and she both no. Okay. They are deekas, भगिनी. गिरीशेनोदस्तम् गिरीशेनोदस्तम् गिरीशेनोदस्तम्. No. मुहुरधर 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 पानाकुलतया पानाकुलतया पानाकुलतया
मुहुरधरपानाकुलतया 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 करग्राह्यं शम्भोः करग्राह्यं शम्भोः करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते मुखमुकुरवृन्तं गिरिसुते मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथंकारं ब्रूमः कथंकारं ब्रूमः कथंकारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम् तव चिबुकमौप्यम्यरहितम् तव चिबुकमौप्यम्यरहितम् मौपम्य मौपम्य तव चिबुकमौपम्यरहितम् Nice. Thank you. वत्सला राजगोपालन भगिनी. नमस्ते भगिनी. कराग्रेण स्पृष्टं कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया दुहिनकिरिणा वत्सलदया वत्सलतया भगिनी वत्सलदया दया लतया. One more time भगिनी. दुहिनगिरिणा वत्सलदया वत्सलतया वत्सलतया गिरीशेनो वत्सलतया Nice. गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया मुहुरधरपानाकुलदया कुलतया मुहुरधरपानाकुलदया करग्राह्यं शम्भोः करग्राह्यं शम्भोः शम्भोः भगिनी शङ्कराशा करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते मुखमुखरौ वृन्दं गिरिसुते कथंकारं ब्रूमः कथंकारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम् तव चिबुकं वौम्यरहितं तव चिबुकं वौम्यरहितं तव चिबुका तव चिबुकं मौपम्यरहितम् तव चिबुकं मौपम्यरहितं तव चिबुकं मौपम्यरहितं चिबुका मौपम्य तव चिबुक तव चिबुक मौपम्यरहितं पद्मावती कुमार भगिनी. नमस्ते भगिनी. कराग्रेण स्पृष्टं
तुहिनगिरिणा वत्सलतया कराग्रेण स्पृष्टं दुहिनगिरिना वत्सलतया कराग्रेण स्पृष्टं दुहिनगिरिना वत्सलतया तुहिन भगिनी तुहिनगिरिणा कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिना वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया गिरीशेनोतस्तं मुहुरतरपानाकुलतया गिरीशेनोतस्तं मुहुरतरपानाकुलतया कुलतया कुलतया करग्राह्यं शम्भोः मुकुरवृन्तं गिरिसुते करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम् कदङ्कारं प्रूमः तव चिपुकमौपम्यरहितं कदङ्कारं प्रूमः तव चिपुकमौपम्यरहितम् Yes, nice. लता रामन भगिनी. Yes, ma'am. Yes, कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया गिरीशेनोतस्तं मुहुरधरपानाकुलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम् कदङ्कारं ब्रूमः तव चिपुकमौपम्यरहितम् कदङ्कारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम्. Yes, nice. हेमा के आर भगिनी. Yes, भगिनी. Full shloka भगिनी. कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृत्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चुपुकमौपम्यरहितम्. Repeat first line भगिनी. कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया. Yes. Third line मुखमुकुरवृन्तं भगिनी. वृन्तं मुखमुकुरवृन्तं गिरिसुते. Nice भगिनी. Thank you. धन्यवादः. जयश्री अरविंद भगिनी. आं भगिनी. कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया
गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चिपुक मौपम्यरहितम्. Yes, very nice. Thank you. धन्यवादः. उमाशंकर भगिनी. हाँ भगिनी. फुल श्लोक भगिनी. हाँ भगिनी. हाँ भगिनी. फुल श्लोक भगिनी. फुल श्लोक भगिनी. शिरीषा राघवेंद्र कुमार भगिनी. नमस्ते भगिनी. कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिनावत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरि शिरीषा भगिनी. हाँ भगिनी. Sorry, I'll भगिनी, repeat. couldn't hear you. Okay. कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिनावत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितम्. धन्यवादः. धन्यवादः. We'll move to next one. उषा श्रीनिवासन भगिनी. उषा श्रीनिवासन. नमस्ते भगिनी. नमस्ते भगिनी. नमस्ते. भुजाश्लेषान्नित्यं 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 पुरदमयितुः कण्टकवती पुरदमयितुः कण्टकवती पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवा धत्ते तव ग्रीवा दत्ते तव ग्रीवा दत्ते मुखकमलनालश्रियमियम् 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 स्वतः श्वेताकाला गरु स्वतः श्वेताकाला स्वतः श्वेताकाला गरुबहुलजम्बालमलिना गरुबहुलजम्बालमलिना गरुबहुलजम्बालमलिना. Now we will chant together, Bhagini. Swatah Shvetakaala Garubahulajambalamalina. स्वतः श्वेताकाला गरुबहुलजम्बालमलिना स्वतः श्वेताकाला गरुबहुलजम्बालमलिना. मृणालीलालित्या
मृणालीलालित्यं मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका वहति यदधो हारलतिका वहति यदधो हारलतिका Nice, Bhagini. थैंक यू राखी सनोज भगिनी हरि ओम मैम नमस्ते भगिनी भुजाश्लेषा नित्यं भुजाश्लेषा नित्यं भुजाश्लेषा नित्यं पुरदमयितुः कण्टकवती पुरदमयितुः कवती पुरमदियु भगिनी पुरदमयितुः कण्टकवती पुरदमयितुः कण्टकवती sorry पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतश्वेता काला स्वत भगिनी सरस्वती सा स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना Now chant together. स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना मृणालीलानित्यं लित्यं भगिनी लालित्यं मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका वहति यदधोहारलतिका धन्यवादः वसुमती भगिनी ओके मैडम भुजाश्लेषा नित्यं पुरदमयितुः कण्टकवती भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती भा महाप्राण भगिनी जा अल्पप्राण भुजा भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् तव ग्रीवाधत्ते
मुखकमलनालश्रियमियम् स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदथोहारलतिका मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका मृणाली लालित्यं वदि मृणालीलालित्यं मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका धन्यवादः कविता सुरेश कुंबारे भगिनी कविता Yes, madam. भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका ललिता वी भगिनी भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतः श्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका धन्यवादः धनलक्ष्मी एस भगिनी भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतः श्वेता काला गरुबहुल जम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका धन्यवादः कामाक्षी कल्याण सुंदरम भगिनी नमस्ते भगिनी फुल श्लोक वा ओके भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः
कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतश्वेताकाला गरुबहुल जम्बालमलिना मृणालीलालित्यं वगति यदधोहारलतिका। धन्यवादः भगिनि। विजयलक्ष्मी राममूर्ति भगिनी। भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियं स्वतश्वेता गुरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोकारलतिका। Repeat third line, Bhagini. स्वतश्वेता काला गुरुबहुलजम्बालमलिना। Kala Garu, Bhagini. Okay. स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना। Next, nice. Once I will chant. लक्ष्मी रामू भगिनी। नमस्ते मैम। नमस्ते भगिनी। फुल श्लोक। हाँ। भुजाश्लेषान्नित्यं पुरदमृदुकण्डकवती तव ग्रीवादत्ते मुखकमलनालश्रियमियं स्वदश्वेदाकाला करुपहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं पगदि यदधोहारलतिका। Nice. धन्यवाद। Dhanyawadaha. Once I will chant these 3 shlokas. After that, we will conclude with Shanti Mantra. Vipanchya gayanti vividhamapadanam pashupatehe tvayarabdhe vaktum chalita shirasa sadhuvachani tadiyairmadhuryaihi अपलपिततन्त्री कलरवां निजावीणा वाणी निचुलयति चोलेन निभृतम् कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोः मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमः तव चिबुकमौपम्यरहितं भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनालश्रियमियम् स्वतश्वेता काला गरुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदधोहारलतिका। शांति मंत्रम्। पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति शांति शांतिः। धन्यवाद सर्वेभ्यः। धन्यवादः।